जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हन आप मन के एक और नया व्लॉग में। त संगवारी हो, आज हमन जात हन कोडार डैम संगवारी मन के साथ घूमत। अभी मैं बहुत दिन के बाद व्लॉग डालत हूँ और अभी मैं गाड़ी में हूँ और टीवीएस गाड़ी में हूँ। तो आप मन ला चल के दिखाबो कोडार डैम कैसे है। अभी कुछ नया बनाए हुए हैं यहाँ, बहुत ही अच्छा। तो आप मन ला चल के दिखाबो कैसे है। ये जगह एडवेंचर पार्क बने हुए हैं और जेमे बहुत ही सारा एक्टिविटी कुछ कर सकते हो, जो कि आप मन ला चल के दिखाबो। हमन जंगल की ओर जात हन, अभी डैम करा भी नहीं जात हन, वो तरफ पूरे डबरा भरे हुए हैं। अच्छा। तो आराम से जाना पड़ही। ये पार्क का मतलब रियल कैमरा से दिखाता हूँ, पार्किंग वार्किंग ये है। तो भाइयों, अभी हम लोग जा रहे हैं कोडार डैम। यहाँ से हम लोग एंटर करेंगे, यहाँ से जय माँ खल्लारी सेवा समिति कोडार बांध तुमगांव। तो हम लोग अभी उस तरफ नहीं जा रहे हैं, अभी सिर्फ जा रहे हैं हम लोग अंदर की ओर, डैम की तरफ नहीं जा रहे हैं। चलो, तो ये भाई लोग के साथ हम लोग जा रहे हैं अभी कोडार डैम और चल के दिखाएंगे आप लोग को कैसा है कोडार डैम। वैसे तो हम लोग एक बार गए थे, लेकिन उतना एडवेंचर पार्क ऐसे टाइप से कुछ नहीं बना था, लेकिन इधर कुछ अलग से अभी बना हुआ है। बहुत दिन के बाद जा रहे हैं अभी, तो आप लोग को कुछ दिखाएंगे यहाँ पे। बहुत ही अच्छा एक्टिविटी यहाँ पे कुछ बहुत अच्छा से कर सकते हैं। और ये है मेरा छोटा वाला R15, TVS है ये, R15 है। और यहाँ पास है चंडी माता का मंदिर, जो कि देख सकते हैं बहुत ही सुंदर दिख रहा है यहाँ पे। ये मंदिर है चंडी माता का। और इधर से जाते हैं हम लोग, रोड बहुत ख़राब है, डबरा डबरा है यार, पानी भर गया है बहुत ज़्यादा। पानी गिरा है ना अभी 2-3 दिन होगा, बहुत ज़बरदस्त। तो यहाँ पास पूजा होता है, इस तरफ मंदिर के लोग रहते हैं, इधर दिख रहा है इधर। और हम लोग जा रहे हैं अंदर जंगल की ओर और जाकर देखेंगे इस तरफ। तो ये दे संगवारी हो, यहाँ दे पार्किंग एरिया, तो ये जगह है पार्किंग करे की जगह, देख सकते हो यहाँ गाड़ी वाड़ी आए हुए हैं। और जगह पार्किंग है, eco camp, Kodar dam, boating camp, picnic, बहुत सारा आपको मिल जाही। ये पास लिखा है वन चेतना केंद्र, कोडार डैम, वन प्रबंधक, बहुत सारा कुछ। तो जगह अभी पार्किंग करथन हम लोग अपन गाड़ी ला। ये पार्किंग एरिया है, चार पांच जने आए हुए हैं यहाँ पे। चल ऋतिक भाई, ये देखो। ओके। नीला कर ले। नीला निकल के चल कर देते। चल लॉक कर देते। चल हो गया। चल इस टाइम में लगा सकते हैं। अच्छा, सर्विसिंग करवा के आए हैं, हमारा गाड़ी चकाचक दिखत हे, देख सकते हो संगवारी हो। एक नंबर चकाचक। एक ही ठो गाड़ी आए हुए और हमार मोटरसाइकिल है चार पाँच ठो। तो यहाँ पास गार्डनिंग वार्डनिंग है, यहाँ पास टिकट काउंटर है, यहाँ पर टिकट ले सकते हो अपन यहाँ आके। वन चेतना केंद्र, यहाँ पे बहुत ही कुछ अच्छा नज़ारा देख सकते हो, बहुत ही अच्छा बनाए हुए हैं। कितना रुपये? 20 रुपये। तो ये टिकट। चलो, 20 रुपया टिकट यहाँ पे ले सकते हो अपन, है एक टिकट काउंटर है। और वो जगह जाके दिखाबो, ये हमारे डिगेश्वर भाई है, जो कि पेट बहुत पिरात है कर, यह थोड़ा बहुत सुस्त हो गया बेचारा। तो चल, बहुत ज़्यादा पिरात कर जी, हैं? अरे यार, हो गई जी। ये देख पूरा, ये देख सकते हो संगवारी हो, ये दे अपन टिकट मिल के 20 रुपया के, और प्रवेश टिकट ये दे देख सकते हो। तो ये अंदर के दृश्य ऐसे कुछ है। यहाँ पास अभी देख सकते हो पूरा अग्नि मार दे हे, ते पूरा मर गए बन मन ह, और अभी फूल पौधा मन अभी जियत हे, जो कि मस्त, अभी एकदम ज़्यादा कुछ है ही नहीं होए हे। तो ये तरफ देख सकते हो रेस्टोरेंट, खाना बनाए वाला। वॉशरूम, अरे रेस्टोरेंट का था यार, ये रेस्टोरेंट वो तरफ है। ये तो बाथरूम, वॉशरूम, ये देख वॉशरूम, ये दे मैं ऐसे दिखत हूँ। अरे यार मस्त दिखत है, चकाचक देख सकते हो संगवारी हो, एकदम में मस्त। तो चलते हैं तरफ। का चीज? फोटो खींचे वाला जगह बने रहिसे, फोटो खिंचा के। तो ये जगह फोटो खिंचा के बन रहिसे, लेकिन ये जगह लाइटिंग वाइटिंग रहिसे, बहुत पूरा गायब। झर गे। और वो जगह देख सकते हो, वहाँ पास कुछ कुछ बैठे बैठे के भी व्यवस्था है। यहाँ पास कुछ कुछ खाए के लाए हो तो वहाँ जाकर जाके बैठ सकते हो, जाकर खा सकते हो मस्त आराम से, एकदम नेचुरल, बहुत ही अच्छा। नेचर के साथ बैठ के खाबे तो बहुत अच्छा लगता है। ये देख, ये तरफ है फूल फूल है, एकदम ज़्यादा कुछ अच्छा तरीका से गार्डनिंग नहीं करे गे है। तो देख सकते हो, ये देखिए, अभी गुलाब मन ह अभी फूलत है, उतना ज़्यादा फूले नहीं है। और ये तरफ जाके देखो, एकदम मस्त। वो तरफ आए हुए, ज़्यादा भीड़ नहीं लगे है अभी। अभी का है कि आज का दिन जी? आज शनिवार। शनिवार, संडे के दिन थोड़ा सा भीड़ लगथे भाई। अच्छा, मस्त। आज के दिन थोड़ा सा इतना ज़्यादा वो नहीं है। और ये देख सकते हो, मस्त फूल चिक चिक ले दिखत हे फूल ह, लेकिन कांटा घलुक हे एमे बड़ जान के। देख सकते हो, यहाँ लहबरा कांटा साय ले गढ़ी ते दादा कभी। त संगवारी हो, हमन ह कोडार डैम आए रहेन, त ए तरफ नहीं आए रहेन, ए तरफ कुछ अलग ही एडवेंचर बने, पार्क बने हुए है, बहुत ही अच्छा। यहाँ बोट वोट है, बोटिंग कर सकते हो और बहुत सारा कुछ एक्टिविटी है यहाँ जो कर सकते हो। और चलो आप मन ला रियल कैमरा से दिखा दूँ, बहुत ही अच्छा है। और पानी भी बहुत ज़्यादा भरे हुए है लबालब, तो बहुत ही अच्छा लगही आप मन ला यहाँ आहू तो। नज़ारा काफ़ी अच्छा है, हरा भरा, यहाँ आहू ते मस्त लगही आप मन ला। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, ये ते बोट जो कि खराब पड़े हुए है। और ये देखो नज़ारा, बहुत ही ज़बरदस्त। यहाँ आके लगही जैसे सतरेंगा में आगे हूँ बरोबर। हमन सतरेंगा डैम गे रहेन ते टाइम, अरे वाह, टीप टीप करत एकदम मस्त मस्त। और डीएस, अभी कैसे लागत तोला? कुछ लागत, अच्छा लागत नहीं बता अभी? मस्त। कैसे लागत ऋतिक तोला? औसम। औसम। तगड़ा। तगड़ा। एला देख के मोला सतरेंगा के फील आवत है। सतरेंगा में भी कुछ ऐसे एडवेंचर को पार्क रखी है, बहुत ही अच्छा। ये तरफ जो इंजन बनात हे अभी मोटर के, सुजुकी मोटर्स, जो कि बहुत ही देख सकते हो। चलो, तरफ से आप मन ला दिखाबो, वो आगे में जाके ये देख इंजन ला खोले गे हे। और यहाँ में बैठ के आप मन बहुत झने घूम सकते हो, जैसे कि 10 झन के होही, 10-12 झन के है, एक झन चलइया, बहुत ही अच्छा। और ये में सिंगल है, जैसे एक परिवार के साथ आप मन घूम सकत हो, बहुत ही अच्छा है। एमे बोट के जबरदस्त, एमे गोड़ वाला है दे, गोड़ वाला है दे। एमे बैठ के गोड़ में पैडल घुमाहूँ, तहन अपन घूम सकत हो। गाय वहाँ दे हुए है, वहाँ दे, वहाँ दे। आप मन जूम करके दिखात हूँ, और जूम कर ले थोड़ा सा, और लिबिर लाबर करत है। ये दे, देख रहा, जा सकत हो आप मन। और ये तरफ और है, वही दे, वो जगह बीच में जाके आप मन ह अच्छा से कुछ सेल्फी वेल्फी ले सकत हो और बहुत ही अच्छा लगही। बीच में जाहू तो गड्ढा रहथे तो फिर जानथो तो मज़ा आथे। तो ये देख सकत हो नज़ारा काफ़ी अच्छा है ये जगह के, एकदम पानी ह लहबर लहबर करत हे। और ये तरफ से काफ़ी अच्छा लगत नज़ारा देख सकते हो, बोट मन भी काफ़ी सुंदर सुंदर नज़र आत हे। और एमे आदमी मन नहीं खोए, मशीन वाला है पूरा। ये दे, वहाँ गे रहेन सतरेंगा में, तो आदमी मन भी खोद रहिसे और इसने वाला भी रहिसे बोट, जेमे घूम सकत रहे हो। नज़ारा बहुत अच्छा है। भैया, कितना पैसा लेथो एमे बोट मन में जाओ? 50। एक आदमी के? हाँ, एक आदमी 50। बढ़िया है। हाँ, वो वाला में कि ये वाला, ये वाला मशीन वाला में? पैडल, पैडल। पैडल वाला में? हाँ। और वो वाला में? और 200। एकर 200? हाँ। पैडल। हाँ, हाँ। चलो ठीक है। ये में जाहू तो फिर 200 रुपये लगही। ये वाला में, करिया वाला में, जो कि बहुत ही अच्छा दिखत है। और ये भी है, मैं फैमिली के साथ जाए वाला हरे, जेमे 200 रुपया एक पर्सन के लगही। और ये दे पैडल वाला में 200 रुपया, जेमे सिर्फ दू ही झन आदमी जाहू। ठीक ठाक है, बढ़िया है, मस्त। लेकिन हमन ह नहीं जान दादा, अभी हमर मन के समय नहीं है जाए के। डौकी ही तान जाबो, दुनों के दुनों घूमत घूमत। अभी हमन नहीं जान, संगवारी संगवारी हन। एक आध ठो बैठ के सेल्फी लेन दे, बढ़िया मस्त वाला। तो ये त संगवारी हो, अब हमन बोट में बैठ गए हन। ये दे, अब जाबो हमन ही में। ये देख सकते हो, बहुत मस्त बने हुए है। ये दे, ये तरी घूम के जाबो मशीन में, टैं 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 रे। लेकिन मैं नहीं जात हूँ अभी। त बोट में बैठे हो तो बहुत अच्छा लगत है, काबर कि ये फैमिली वाला हरे, जेमे चार झन जा सकत हो। एमे एक पर्सन के 200 रुपये लिही, बहुत ही अच्छा है। और बहुत दूर तक के आप मन ला घुमाही, अच्छा लगही आप मन ला एमे घूमे जाहू ते। और पैडल वाले के 200 रुपया है सिर्फ, जो कि बहुत ही अच्छा है, ज़्यादा कॉस्ट नहीं पड़े। पैडल वाले के 50 रुपये और ये वाले के 200 रुपये, क्योंकि मशीन में अपना घुमाही बहुत दूर तक ले जाही वो तरफ। और अभी तो मैं यहाँ बैठे हूँ इनमें, बस आप मन जानकारी देवत हूँ। और आप मन आ सकते हो कोडार डैम, जो कि बहुत ही एडवेंचर का पार्क है, जेमें बहुत सारा एक्टिविटी कर सकते हो। वहाँ वो तरफ जाके नहा भी सकते हो गड्ढा में, और बीच में वहाँ करा है वो बहुत ही अच्छा अच्छा और अच्छा लागत है जगह, एकदम मस्त। नेचर के साथ रहे तो फिर कुछ अलग ही लगथे यार। तो थोड़ा सा मजा लेत हूँ बोट के, चलत तो नहीं है बोट हा, लेकिन मजा आथे। थोड़ा सा एकदम हिलाथे ना, ऐसे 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 करके थोड़ा सा, थोड़ा अच्छा लगत है। और ये तरफ है बड़े जान वाला, जेमे आप मतलब बहुत झने, अब जैसे फैमिली आत बहुत झने हैं, जैसे 10-15 झन हो तो फिर ये वाला है घुमाही वाला में। और अलग अलग और है, जो कि सिर्फ दो झन जाना चाहत हो तो फिर आप मतलब वो तरफ से वो मशीन वाला में घुमाही, सिर्फ दो झन जाहू, 200 रुपये लिही दो आदमी के, बढ़िया है। तो आ सकत हो आप मन ह, ये नज़दीक है, जैसे अपन ह पटेवा रोड है। अपन जे जानकारी नहीं है जे मला ये कोडार डैम कौन जगह है, तो फिर मैप के द्वारा भी आ सकत हो। और ज़्यादा खिचपिच करे के जरूरत नहीं है, सीधा आप मन आहू पटेवा, पटेवा से सीधा रोड आहू तो फिर कोडार डैम लिखे हुए सामने में ही मस्त आप मन आ सकते हैं। यहाँ पे पिकनिक स्पॉट है, अच्छा आप मन ला मिल जाही यहाँ पिकनिक करे के व्यवस्था भी मिल जाही और यहाँ पे घूमे के, नहाए में सब चीज़ व्यवस्था मिल जाही, जो कि बहुत ही अच्छा है। और वो तरफ भी जा सकते हो, डैम वो तरफ, वहाँ तरफ, ये तरफ एडवेंचर पार्क बना गया है। तो बस वीडियो में इतना ही, मिलथन दूसरा वाला वीडियो में। बहुत दिन के बाद वीडियो डाले हैं संगवारी हो, कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ आप मन ह। तो ये भाई लोग मन हरे जो यहाँ पे नाश्ता वास्ता करना है अभी हमला, बहुत भूख लगत, बहुत दूर से आए हैं हमन। तो बहुत ही अच्छा लगत है यहाँ पास आहू आप, मतलब मिल जाए बांस के बनाए हुए हैं। और इस देख सकते हो बहुत ही अच्छा लगत है यहाँ पास, लाइट नहीं हुआ, लाइट ही यार, जल ही बहुत अच्छा लगत। फल्ली पकड़े हैं ना गाड़ी में यार, गाड़ी में ला लगे। हाँ चल ठीक ला। हाँ हाँ। ऋतिक भाई अभी आ रहा है इधर से, देखो ये भाई ऋतिक लेके आ गया अपना जो भी है, फल्ली हो गया और ये अपना केला, तो इसी को हम लोग खाएंगे अभी और तब उसके बाद जाएंगे घर। केला भी एंजॉय करत हन हमन ह। तीन तिखार ब्रह्मा विचार। आज है कौन सी तारीख? का तारीख? 20? आज 23।